नमस्कार, मैं हूं रत्नेश बर्नवाल। गांव बनाम शहर। गांव में काबा, शहर में काबा। गांव में काबा आपन बा, अपनापन बा, आदर बा, सत्कार बा। शहर में काबा न आपन बा, ना अपनापन बा, ना आदर बा, ना सत्कार बा, ईर्ष्या बा, सुनसान बा। गांव में काबा खेत खलियान बा, गाय ग्वाला बा, भैंस बा, टाटी मड़ई के मकान बा, मिट्टी के चबूतरा बा। शहर में का बा, सुनसनापन बा, रोड बा, महल बा। गांव में का बा, गांव में का बा, गांव में लिट्टी चोखा बा, शुद्ध खाना बा, दाल भात बा, अचार बा, विचार बा। शहर में का बा, सैंडविच बा, नूडल्स बा। शहर में का बा, दारू बा, शराब बा, चरस बा, गांजा बा, अफीम बा। गांव में का बा, साड़ी बा, सलवार बा, समीज बा, लज्जा बा, हया बा। शहर में का बा, नंगापन बा, जींस बा, टी शर्ट बा, खुलापन बा, ना कोई रोकेला बा, ना टोकेला बा। गांव में का बा, गांव में एकता बा, भाईचारा बा, मिलनसार बा। शहर में का बा, न कोई देखेला, न कोई टोकेला, न कोई रोकेला। हिस्सा बा, अपना मन के बा। गांव में का बा, कबड्डी बा, खेलकूद बा, लूडो बा, गोटी बा, चोर लुका छिपी बा। शहर में का बा, अपना आप में कम बा, न कोई से मतलब बा। नमस्कार दोस्तों, ये कविता पाठ आपको कैसा लगा? अपनी प्रतिक्रिया कमेंट में करके ज़रूर बताइएगा। आपका साथ हमारा इस साहित्यिक यात्रा में मनोबल बढ़ाता है।